ये जीवनेर मोल वेनी, किंमत वेनी, तोल वेनी, ई लाख कमळेरो जीवन छे। ये एक एक अवयवेर किंमत किदे, अवयवेर किंमत किदे, कतरी वेगळी किंमत छे। अरे सज्जनो, एन सोई साहित्य रकारो, नर तन धन च संपत्ती, नर तन धन च संपत्ती, मत बळो कती अधोगती। आज आपण देखरे छा, रातेन बापू, कता भला कीर्तनेर माई उपदेश किदो, जोतीरामजी बापू, जे आपणासी धावे ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडवावे सकल जना, समाजेर हितेर वात केवा, समाजेन जनजागृत करेवा, कवी मन क्या छे। अरे सज्जनो, बापू नेहमी भजन करते एक बात, जोतीरामजी बापू, अपने स्वार्थ के लिए ढोल बजाने वाले बहुत है, अपने स्वार्थ के लिए ढोल बजाने वाले बहुत है, लेकिन समाज हित की बात कहने वाले बहुत कुछ कम है, बहुत कुछ कम है। समाजेर हितेर वात केवा, हा कमी मन क्या छे। अरे सज्जनो, अरे भाइयो, कारण ये पण हम ध्यान देने चाहिए। आणि घेण्यासारखा आणि देण्यासारखा काय आहे जीवनामध्ये? जीवनामध्ये लेन सारखं काय छे? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा, प्रेम चालू करा। ये रे थोडेसे काय आपण शाळे। प्रगती करो, परिवर्तन करो, दानेमा, घरेमा, जीवनेर माई परिवर्तन करो। ते तो आये वसे कोनी डगर जावा। ये पृथ्वी पर काई काई लोक कसे आज वसे डगर जावे छे। अरे कोनी, अरे भरोसे बापनी शान, मौज मजा, शौक खान पान। परिवर्तन करो, प्रगती। परिवर्तनेर दिशा हमारे समाजेर, हमारे आए वाले पीढ़ीर, हमारा दशा दूर वे चालो आणि दिशा हमेन मळी चालो। हमारी कथा, हमारी व्यथा, हमारी व्यथा दूर वे चालो, हमारी कथा, हमारे समाजेर संस्कृती, ई जतन रे चालो, जतन रे चालो। हमारे भजनेबद्दल हमारे राजू हरिश्चंद्र राठोड यांनी समिती 50 रुपया। ते लोक मोठे मोठे नंगारा, दी चार पाच, एक झांजन, दी चार पाच, सात आठ एक लोक जुने भजन बोलते ते, पण जना नवीन चालीरीती भजन दिशा प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू जना ये सुरुवात केली आपणे समाजेमा। तो आज आनंद वाटे छे की आज महाराष्ट्रात कोनी तो पूरो भारत भर समाजेर माई नंगारा थाळी आज कधी भी कोई जिल करले रे, धांदरवाडी में केरी जरी जिलेन बसारे तो कोई बोललच। मेरे भाइयों, तो ई केर कृपा, प्रेमदास बापूर कृपा, ई केर कृपा, ज्योतिराम बापूर कृपा। तो असे तरे, कारण ई वात सुद्धा हम जीवने महाराज करी चाहे। गाणे जाय। प्रेम करो आयुष्य। जगणो, चार दन सुखेरो जगणो। जर कदाचित, अरे कटकटे में, दुखे में आयुष्य बिता दिया, सुख कना देखिया? सुख आपणे मनेप छ, मनेप छ। आत्मनिर्भर जीवनेर माई बणो, आत्मनिर्भर बणो। ऐकावे धनाचे न करावे मनाचे, पण आजेरो जग जमानो असो वेगो। मेरे भाइयो, जग असो वेगो। आपण देखा नी, जना छोरा छोरी देखेन जाव, छोरा छोरी देखेन जाव, छोरी देखेन चल जाव छ, जान बेट जाव छ, गाडी दुलाई पर, जना पोहा चहा नाश्ता करल छ, छोरी पसंद नापसंद करल छ, वर सोबत एक लेरी आव छ सोबती, सोबती रच। पण छोरी गेरी देखणो वेगो, गामेर बार जाव छ, 1-2 किलोमीटर जातानी छेंडी देखच न वो तो विचारत बस एकमेकेन। पण वो छोरी देखे वाळो छो, लेरी आणि विचारत तो छोरी पसंद छ के? तो छोरी पसंद छ के? अब देखे वाळो कोण? मेरे भाई, वाया करे वाळो कोण? जर वो दुसरेन पूछतो विय, तो वर जीवनेम अर्थ छ काई? कोनी। नाही। जर आपण दुसरे सल्लाती चालिया, दुसरे सल्ला लेऊ करिया ना हमार जीवनेर वाटोळा करू करिया, तो ई वात योग्य छेनी, योग्य। ऐकावे धनाचे, करावे मनाचे, आपण जो योग्य वात छ, वो वात आपण करी चाये। हम दुसरे सांभळन, जर वो आचो करो विय तो सांभळेरो, जर वो दुसरो काई केतो विय आणि वाट चुकातो विय, तो वो काई बरोबर छेनी, बरोबर? तो अशे धैर्यपणेती आत्मनिर्भर बणो, धैर्यपणेती जीवन जिंदगी जगो, जीवन जिंदगी जगो। धैर्यपणेती जीवन जगो। आत्मनिर्भर पूर्ण बणो। जीवन ज्योती राधे साबरमती। करतानी अशे तरे मळी हुई सेवा याडी आज एक कुटुंब छोडतानी चली गई। आज याडी बिना परिवार दुखी छ। आप्तगोत्र, मित्र परिवार से, आजूबाजू घरे शेजारी से दुखी छ याडी बिना। याडी आज पुन्हा मळेवाळ छेनी। तो भगवानेन विनंती करू छू, प्रभु याडीर आत्मान सुख शांती द आणि पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त कर। आणि अर्जुन प्रभु चव्हाण येरे सामती 50 रुपया और साथों साथ हमारे प्रकाश अम्मू राठोड, हमारे माजी सरपंच साहेब, येंदूर सामती 100 रुपया, पांडू सोमा राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, येरे सामती 50 रुपया, मोहन गोपीचंद चव्हाण, खापरखेडा, येरे सामती 100 रुपया, उत्तम राठोड, दत्तापूर, येरे सामती सुद्धा 100 रुपया असे बहुमान दिले छ। धन्यवाद सर, धन्यवाद सर। तो मारी भजन मा आता रजा लू छू आणि हमारे बापूने व्यासपीठे पर बलाय असो म मानदार ध्यान विनंती करू छू। धन्यवाद।